भगवान महावीर स्वामी की जय। ए पप्पू के दाई, ए पप्पू के दाई। क्या बोल रहे हो आंटी? कहाँ जा रही है तू? मैं जा रही हूँ दादाबाड़ी। दादाबाड़ी? हाँ, मंदिर दादाबाड़ी, जैन मंदिर तो आंगनबाड़ी जाथन, ते का दादाबाड़ी? अरे, आप चल के देखो दादाबाड़ी में क्या हो रहा है, क्या चल रहा है, आपको पता है? अरे, तू बस सुबह से तुमन बिहनिया ले दिमाग ला खात हो, हमन ला ते चाय नाश्ता करा, सुबह से हमन भूखे आए हैं। अरे, आप चल के देखो दादाबाड़ी में क्या चल रहा है। उद्यान तप चल रहा है, उद्यान तप। ए बहन, ये भूखे पेट भजन न होए गोपाला। हाँ, सुन मोर बात ला, सुन मोर बात ला। समझाना पड़ेगा। सुन मोर बात ला। ये ना धान कटाई हमर गांव में अभी नहीं होते। अरे, वो धान कटाई नहीं, उपधान, उपधान। उपधान। ये का है? धान, धान कहिथे तो? उपधान। उपधान। उपधान हो? हाँ। तो का होथे वो? अरे, एक दिन उपास होते, एक दिन खाना रहता है उसमें, एकादशा और सूखा खाना रहता है। आप चलो, आपको भी बड़ा आनंद आएगा उसमें। हरा सब्जी नहीं मिले, ओमे हरा चीज कुछु नहीं मिले तोला। नहीं बहन, मैं तो ना, मोर डौका ना 2.5 लाख रुपया दिस हे, अउ ना मैं ह अपन वो इलिम तिलिम होए बर इलेक्ट्रिक सर्जरी कराहूँ। Electric surgery? हाँ, इलेक्ट्रिक सर्जरी। बायोट्रिक सर्जरी होती है आंटी, बायोट्रिक। अरे, मैं डबल ही नहीं हूँ ना, एकरे बर थोड़ा अलग टाइप। अच्छा, अच्छा, नहीं, पर बायोट्रिक होती है। हाँ, तो बायोट्रिक सर्जरी होती है आंटी, बायोट्रिक होती है। मोर आदमी कहिथे थोड़ा इलिम तिलिम हो जावे, ओकरे बर ना मैं जाहूँ बाई, मोर पास टाइम नहीं है। फिर मोला ना वो पोर्ट ऑफिस नहीं होते, पोर्ट ऑफिस। अरे, पोर्ट ऑफिस नहीं होता है, एयरपोर्ट में ऑफिस होता है। हाँ, तो सुन ना, वो मैं विदेश जाहूँ ना, हाँ। तो वो मैं ना पोस्टमार्टम के फोटो चिपकाहूँ। अरे, पोस्टमार्टम नहीं होता है आंटी, पासपोर्ट होता है, पासपोर्ट। पासपोर्ट फोटो बनता है। वो अच्छा सा फोटो है। हाँ, वो पासपोर्ट बोलते हैं उसको, पोस्टमार्टम नहीं बोलते हैं। इंग्लिश ज्यादा पढ़ ले हो। ज्यादा पढ़ लिए। अरे, तो अभी सुनो, आपको हम एक जगह ले जाएंगे दादाबाड़ी, वहाँ पे आपको उपधान का मतलब समझाएंगे, वहाँ पे आपको पोस्टमार्टम भी समझ में आ जाएगा और पासपोर्ट भी समझ में आ जाएगा। आप चलिए, आपको पता है मेरे छोटे छोटे से बच्चे हैं, 6 साल, 8 साल के बच्चे उपधान कर रहे हैं। वो दिन भर लांघन रहिथे वो। हाँ। भाई, ए भाई, मैं नहीं कर सकूँ भाई, मोला अब्बड़ भूख लगथे। नहीं तो आपको नहीं, मोला अब्बड़ भूख लगथे। वो बायोटिक सर्जरी भी नहीं करवाने की जरूरत पड़ेगी। ते एक दिन के उपास बोलथस, मैं हफ्ता के सातों दिन उपास रहिथों। सोमवार शिव भगवान, मंगलवार हनुमान भगवान, बुधवार को सरस्वती।